फाइनली पावर स्टार पवन सिंह के भैया गाना आज सवेरे आइए गईल कहत तो लुंगिया बिछाई दी। तो हमनी के काल एगो वीडियो बनौले रही सन जना में मैंने तनिया सा हमारा भाई से झड़प भी हो गई रहे कि यासी फिल्म से आई ना तो वेव म्यूजिक से आई। तो हम बता दे चाहत तनी कि ना वेव म्यूजिक से आई ना यासी फिल्म से आई गाना पावर स्टार पवन सिंह के सृष्टि म्यूजिक पर आइल बा। खैर कौनो म्यूजिक पर आइल हो, पावर स्टार पवन सिंह के गाना आखिर आइल हो। सवेरे उठनी हम तो देखनी है कि पावर स्टार पवन सिंह के गाना आ गइल बा। कह तो लुंगिया बिछाई दी का तनी ऐसा एक स्क्रिप्ट हम देखबे कोई नहीं हो कि मन हमारे एकदम गदगद हो गइल हो। मन गदगद होके से पहले हम बता देहल चाहतनी कि म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह बाड़े गाना में। प्रियांशु सिंह के म्यूजिक डायरेक्टर के कोनो जवाबे नहीं खे। गीतकार निकी निहाल जोन एक से एक पावर स्टार के बड़ा बड़ा गाना दिले बड़े। राइटरी में कोनो प्रकार के एथी नहीं के, भैया के बहुत बड़ा राइटरी बा, नया नाम नहीं के। तो एहू बेरा के लगन में कुछ लोग कहत लगे पावर स्टार पवन सिंह के काहे रूसेलू सॉन्ग आई लो फ्लॉप हो गइल बा। फ्लॉप नहीं के भइल भैया, कोई वो लगन में वो बाजता अभी गाना धमाल मचौले बा, मचौले रही तब तक लिए ही में एगो भैया गिरा दिलहन गाना जौन जे फिर केहू के चले ना दिहन। पावर स्टार पवन सिंह ठान लेले बड़े कि हर लगन में हमार जलवा बा, जलवा रही, केहू के चले नहीं खे देवे के। तो सही बात बा कि ना चले दिहन, ऐसे कि पियर फराक वाली लाल घाघरा जैसे बड़ा बड़ा गाना ये बेरा तक ले जब जब लगन आई तब तब नया होत रही। ये बेरा के लगन पले कहीं भी जाई रहुआ डीजे पर माई बहन के लखानी कमर हिला के भौजी तक पतली कमर हिला हिला के नचतरी सन। तले यही में एगो गाना आ गइल जौन गाना के जोड़ नहीं खे। कहत लुंगिया बिछाई दी एहू पर अब कमर तोड़ डांस होई। बता देहल चाहत तानी कि हमरो घर शादी के फंक्शन बताओ, यही में एगो नया गाना आइल तो बजा के झूमे में मजा आ जाई। बाकी चैनल पर नया बनी तो लाइक सब्सक्राइब चैनल के शेयर जरूर कर दी। हाँ सब्सक्राइब कर ली, ये से कि भोजपुरी के सबसे पहिलका खबर यही पर आवेला।